कुमाराणां भारती रमा पार्वती सहिता हंस वृषभ गरुड वाहनानां కడుచుకున్నాక అన్నీ పెట్టినాడు అది నువ్వే తీసుకుంటా కనపడుతుంది ఆయన ఆలోచన सकल लोक पुण्य नदीनां लवनेक्षु हरिद्राग जीरकरादि मंगल द्रव्याणां कंठाभीनादि मंगल गीतानां भीरीशंग मृदंगादि मंगल वाद्यानां गंगा भागीरथ्यादि पुण्य नदीनां वेयोक्त विविधाशीर्वादानां सूर्यादीर्वाणां ग्रहाणां ग्रह नक्षत्राणां भगवयो विनायक प्रसादेन सुदितिं सुवारं सुनक्षत्रं सुयोगं बलं सर्वे ग्रहाः शुभ एकादशस्थान वरदा सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवन्तु। अतः सुमुहूर्तकाले घोड़युक्त जलक